कतिक खुशी के बात हे। जेन भी सुनिस इकर संगीत मने मन में नाचत हे। हमनी केहेन ताली बजाए बर दई, तब बोले दम बाजत हे, बजाओ, बजाओ, बजाओ। तो आप सबो ले निवेदन हे, बहिनी मन, दीदी मन, भैया मन, बिल्कुल जेन भी प्रभु के भक्ति करिस, चाहे सबरी हो, अहिल्या हो, बिल्कुल भवसागर ले तरे हे। अउ आप मन ला ताली बजाही, जयकारा लगाही कहिके आयोजक समिति चाय के व्यवस्था करे हे, तो मन ला भी बहुत बहुत धन्यवाद देथन। बिल्कुल उपस्थित मंचस्थ मंडली के बहिनी मन के में सांस हे, बिल्कुल प्रभु के महिमा गाना हे। वाह, कोई भी जगह रख के जाना हे। चलो, विशेष सहयोग प्रदान करत हमर छोटे उस्ताद मन, उकरो मन बर जोरदार ताली बजा के स्वागत करो। बिल्कुल, जेन भी प्रभु के भक्ति करथे, बिल्कुल भवसागर ले तरथे, जे डहन ले चढ़थे, उही डहन ले उतरथे, तो ये डहन ले कूद देथे। आइए, जेन भी प्रभु के भक्ति करत बिल्कुल भवसागर ले तरत हे, आओ न बहिनी, काकरो इंतजार करत हे। चलिए, आगमन हो रहे पूरी तैयारी के संग श्रद्धा सुमन बालिका मानस मंडली पचपेड़ी धमतरी सनई सनई कदम बढ़ाते हुए अपनी पूरी तैयारी के संग हल्के हल्के कदम बढ़ाते हुए प्रेम से बोल सियापति रामचंद्र की। अभिनंदन है हमारे मानस ग्राम नाहंदा के पावन धरा पर, पावन माटी पर सुंदर परम परमात्मा सिया रामचंद्र जी के चरणों में नतमस्तक होते हुए, श्रद्धा के फूल अर्पण करते हुए अपनी उपस्थिति प्रदान कर रहे हैं श्रद्धा सुमन बालिका मानस मंडली पचपेड़ी धमतरी। अभिनंदन है आप सभी का। बिल्कुल विशेष रूप से क्या भरोसा कब सांस थम जाए, क्या भरोसा कब सांस थम जाए, सांस चल रही तब तक प्रभु की महिमा गाएंगे। क्या भरोसा कब सांस थम जाए, जब तक तन में सांस है बिल्कुल प्रभु की महिमा गाएंगे। अभिनंदन है आप सभी का। सुंदर आसन पाएंगे। बिल्कुल प्रभु के दरबार में उपस्थित हो, कार्यक्रम के आनंद ले देव। हाँ, दूसर जगह मड़ा दे, उठा के दे देव। आवो, बहिनी मन ले आग्रह, भैया मन ले, सुंदर आसन पावो, विराजमान हो। आवो, उपस्थित मंचस्थ मंडली का हम एक बार पुनः, कई बार चेता हूँ, भोजन अगर बन गे होही त एक-एक दू-दू झन करके जाओ। जब तक तन में सांस हे, बिल्कुल प्रभु के महिमा गाना हे। कई घांव चेता हूँ, मतलब गोद गोद ले नहीं जाना हे। तो सफा सफा एक साथ जाथे तो अच्छा नहीं लगे ना भाई, पता नहीं चलना चाहिए जात होते हैं। तो बिल्कुल जतिक झन भी माड़े हो, बैठे हो, ते मन बिल्कुल अपन अपन जगह में यथास्थान बने रहो। काबर ओ मन आही ना तब भला आप मन जाहू। अब आओ, छत्तीसगढ़ के पारंपरिक विधा हे सुवा, ददरिया, फाग, पंथी, रीलो, पंडवानी, कर्मा। छत्तीसगढ़ के पारंपरिक विधा हे सुवा, ददरिया, फाग, पंथी, रीलो, पंडवानी, कर्मा। आगमन होहू ये मंच में कुमारी सीमा सोनकर और कुमारी रुक्मणी विश्वकर्मा। दोनों से आग्रह हे, ध्यान देवो बहिनी मन। अउ बिल्कुल मंजिल अगर पाना हे ते मन भागव, राम कथा सुनना हे तो सोइए मत जागव। आपो आ जाओ कुमारी ईशा यादव, कुमारी ईशा यादव, सबो बहिनी मन ले निवेदन हे, आगमन हो जाओ। अउ उपस्थित मंचस्थ मंडली के सुंदर बहिनी मन के, भैया मन के गुलाल लगा के स्वागत करहू, अभिनंदन करहू। बिल्कुल, सबो को लाइन से गुलाल लगाना हे। आप मन टुकुर टुकुर देखत रहो कि ताली बजाना हे, बिल्कुल बजाते रहो। ले भाई गे, आप सभी को बहुत बहुत बधाई, जो भारी हिम्मत करके तालियां बजाई, इसके लिए बहुत बहुत बधाई। उपस्थित मंचस्थ मंडली के स्वागत के साथ साथ ले चलते हैं प्यारा सा पात्र परिचय की ओर। हमारे बीच मंच में भी वनवास के चलते चलते आज आप सबो जानथो, गौतम नारी श्राप बस ऋषि मुनि गौतम जी के नारी अहिल्या ला ऐसे का वजह से कोन श्राप दे दिस? अइसे का ओकर अंदर विपत्ति आगे, जेन अहिल्या ला पथरा बने पर मजबूर कर देस। अइसन उपस्थित मंचस्थ मंडली, उही समय के प्रसंग ला आप सबो के बीच अपन सुंदर वाणी के माध्यम ले अपन संगीत, अपन व्याख्या, अपन साजबाज के अनुसार आप ला बताए के प्रयास करही। अउ ये मंच म मुख्य भूमिका निभाए बर जात हे, अर्थात मुख्य व्याख्याकारक के रूप में, मुख्य गायिका के रूप में, मुख्य आर्गन वादिका के रूप में तीन-तीन भूमिका निभाते हुए, जब तक तन में सांस हे बिल्कुल प्रभु के महिमा गाहू जी, अउ तीन-तीन भूमिका निभात हे कुमारी दामिनी साहू जी। तो आपो मन ले आग्रह, जोरदार ताली बजाहू जी। साथ विशेष तकलीफ हे ते घुट घुट के जियो, अउ मिलत हे फोकट में चाय त बने फूंक फूंक के पियो। उपस्थित मंचस्थ मंडली के वास्तव में आपकी प्रस्तुति की क्या तारीफ करें। बेटी कितनी ही बड़ी क्यों ना हो जाए, लेकिन माँ बाप के लिए बच्ची है। बेटी कितनी ही बड़ी क्यों ना हो जाए, लेकिन माँ बाप के लिए बच्ची है। और तारीफ क्या करें आपकी प्रस्तुति की, दामिनी बहन, आप गाती बहुत अच्छी है। तो बिल्कुल बहुत बहुत बधाई देते हैं। दिए में तेल हो, बाती हो, तभी तो दिए जलते हैं। और इतनी सुंदर प्रस्तुति पर थोड़ी बहुत तो तालियां बनते हैं। क्या बात है। बिल्कुल, जब तक तन में सांस हे, बिल्कुल प्रभु के महिमा गाहू। चाय धरे हो ते मन ताली मत बजाहू। काबर मंचस्थ मंडली अतना सुंदर प्रस्तुति दीस ती हमर ये गांव नाहंदा में छा जही। अउ चाय धरे हो ते मन ताली बजाहू, धूरा झलका जही। अउ जेन भी प्रभु के भक्ति करही, बिल्कुल भवसागर ले तर जही। अउ गरम चाय झलकाही, मतलब फोरा पर जही। तो आप सबो ले निवेदन हे, बहिनी मन, दीदी मन, भैया मन, बिल्कुल जेन भी प्रभु के भक्ति करिस, चाहे सबरी हो, अहिल्या हो, बिल्कुल भवसागर ले तरे हे। अउ आप मन ला ताली बजाही, जयकारा लगाही कहिके आयोजक समिति चाय के व्यवस्था करे हे, तो मन ला भी बहुत बहुत धन्यवाद देथन। बिल्कुल उपस्थित मंचस्थ मंडली के बहिनी मन के विशेष रूप से अच्छाई ल ग्रहण करना हे, बुराई ल दूर फेंकना हे। पिए बर पियत हो चाय ला, कप ला आगू म नी फेंकना हे, है ना? आप सबो ले आग्रह भाई, कप ला आगू म नी फेंकना हे। आहा दे विशेष रूप से जेन भी प्रभु के भक्ति करिस, बिल्कुल मंदरस असन झूमत हे। अब ये लइका मन ला का संस्कार मिले हे ददा, कप ला बिने बर घूमत हे। तुमन ला बहुत बहुत धन्यवाद देथन। बिल्कुल, जेन भी प्रभु के भक्ति करिस, भवसागर ले तार दे, कप ला फेंक मत छोटू, ओ कूड़ादान में डार दे। आवव, उपस्थित मंचस्थ मंडली के सुंदर प्रस्तुति में खुश होके ढेर सारा सम्मान के राशि प्रदान करे हे। बिल्कुल अवइया मंडली के माध्यम ले मंच ह सजही। अब्बड़ अकन राशि आहे दामिनी बहिनी, बोले बर एक कन टाइम लगही, है ना? तो विशेष रूप से आप सबो ला अवगत करा देन, एकर बाद जो मंडली आने वाला है, जेन व्याख्याकार के रूप में व संगे संग गायक के रूप में पूरा छत्तीसगढ़ में ख्याति प्राप्त मंडली हे, तो बिल्कुल अइसे हो नहीं सके कि अपन अपन भगवान के दरबार में उपस्थित हो, कोनो बात से रूठना नहीं हे, अउ जेन भी अपन अपन जगह में बइठे हो, उठना नहीं हे। मैं नहीं कहत हूँ चाय पियत ते मन ला फूंकना नहीं हे, फूंक के पियो। आवा, उपस्थित मंचस्थ मंडली के सुंदर प्रस्तुति में खुश होके हिमांश, अउ नी होही तो कर, काबर बेइज्जती करत हो। विशेष रूप से नंदनी बाई धनकर के तरफ से नगद 10 रुपए, विभा, इंद्रानी, फूलबाई निषाद आपके तरफ से 10 रुपए, और ईशा यादव, मोहित यादव जी 10 रुपए, ठाकुर राम यादव जी 10 रुपए, योगिता, योगिती खोपली आपके तरफ से 10 रुपए। चंदन बहत हे ओला बिल्कुल मने मन में घोर लेव, आथे बहिनी उहू ल अगोर लेव। कुमारी शिवानी सोनकर के तरफ से नगद 10 रुपए, जमुना बाई। पावन धाम अखिल ब्रह्मांड के नायक भगवान श्री रामचंद्र जी की असीम कृपा से इसी तरह सजती है, संवरती है, तो निसंदेह आप समूह का आगमन होगा। यही उम्मीद के साथ समस्त ग्रामवासियों की ओर से बहुत बहुत बधाई। और लीजिए बहनों, आगत वर्ष के स्नेह निमंत्रण के साथ इस मंच से सादर विदाई, सादर विदाई। बोल सियापति रामचंद्र की, बोल शंकर भगवान की, जय जय श्री राम, जय जय श्री राम। कतिक खुशी के बात हे। जेन भी सुनिस इकर संगीत मने मन में नाचत हे, हम नी केहेन ताली बजाए बर दई, तभो ले एकदम बाजत हे। बजाओ, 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 बजाते रहो। अउ बिल्कुल अइसने ढंग ले प्रभु राम के दरबार हे, तेन आपके जयकारा ताली के माध्यम ले सजना चाहिए। आगमन होत हे ख्याति प्राप्त मंडली, ओकर बइठत ले ताली बजना चाहिए। आगमन होय बर जात हमर बीच श्री राम रंग मानस पथिक परिवार खल्लारी के संत जनों का हम हृदय से अभिनंदन करते हैं। धीरे समय हवा में नमी होथे, बजाओ ना ताली, बहुत कमी होथे। बजाओ। मोला मालूम हे सबो कार्यक्रम देखे बर अड़े हे। एक काकर लइका हे, वो आगू म खड़े हे। जब तक तन में सांस है, निसंदेह प्रभु की महिमा गाएंगे। अभिनंदन है गुरुजनों का, सुंदर आसन पाएंगे। विराजमान होंगे गुरुजन, विराजमान हो जाइए। निवेदन हे दाई दीदी महतारी मन ले, विशेष रूप से जे घर के नेव कमजोर रिहिस, जे घर के नेव कमजोर रिहिस, ओकर मंजिल ऊपर मंजिल बनइस, नेव भसक दिस। जे घर के नेव कमजोर रिहिस, ओ घर के ऊपर घर बनइस, नेव भसक दिस। अउ कतको झन खाए बर जात हन किस, अउ खा घर डहन खसक दिस। तो आप सभी ने मंचस्थ मंडली की प्रस्तुति सुनी और जो इसके पहले मंचस्थ हुए थे उसकी प्रस्तुति आपने सुनी और उनको देखा है, तो जाने वाले तो चले गए, लेकिन ताली बजाने का आप ही लोगों का ठेका है। तो बिल्कुल ताली बजाकर स्वागत करें, अभिनंदन करें। ले भइगे, भारी बजा डरे। उपस्थित मंचस्थ मंडली के स्वागत बर मैं सादर आमंत्रित करत हूँ। बिल्कुल, जब तक तन में सांस रही, तब तक जपत रथे कभू केशव, कभू माधव। जब तक तन में सांस हे, जपत रथे कभू केशव, कभू माधव। आगमन होही ये मंच में श्री अलख राम सोनकर और श्री हेम शंकर यादव। दोनों से आग्रह है, श्री हेम शंकर यादव जी और श्री अलख राम सोनकर जी, दोनों महानुभाव से आग्रह है, मोर आवाज अगर आप तक पहुंचत होही तो बिल्कुल आप अपन उपस्थिति दे दो। श्री हेम शंकर यादव और